जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के महासचिव गुरुचरण सिंह होरा के इस्तीफा मंजूर कर ले गे हे। उंखर जगह म भिलाई के विधायक देवेंद्र यादव ल राज्य ओलंपिक संघ के नवा महासचिव बनाए गे हे। ए बछर होवइया हज यात्रा बर जगदलपुर म प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे गिस। एक दिन के ए कार्यक्रम म बस्तर अउ सुकमा जिला ले हज म जवइया मन बर यात्रा बर जरूरी तियारी के संगरा सावधानी के बारे म घलो विस्तार ले जानकारी दे गिस। रायगढ़ के पर्वतारोही याशी जैन ह विश्व के सबले ऊंचा चोटी माउंट एवरेस्ट म कदम रखे के 26 घंटा बादेच विश्व के चौथा सबले ऊंचा चोटी माउंट लोहत्से ल घलो फतह कर ले हे। एखर ऊंचाई 8516 मीटर हरय। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव बर प्रशासनिक तियारी शुरू हो गे हे। इही कड़ी म रायपुर के जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह सेजबहार स्थित शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय के निरीक्षण करिन, जिहां मतदान सामग्री के वितरण अउ वापसी के व्यवस्था करे गे हे। छत्तीसगढ़ म आदिम जाति विकास विभाग डहार ले संचालित प्रयास आवासीय विद्यालय मन म नवमीं कक्षा म प्रवेश बर परीक्षा परिणाम घोषित कर दे गे हे। प्रवेश परीक्षा के माध्यम ले 1280 सीट म मेरिट सूची के आधार म प्रवेश दे जाही। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता मन ह राज्य लोक सेवा आयोग के पाछू परीक्षा म कथित गड़बड़ी के मुद्दा ल लेके आज राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब के आगू धरना स्थल म प्रदर्शन करिन। प्रदर्शनकारी मन ह बाद म मुख्यमंत्री के नांव जिला प्रशासन ल ज्ञापन घलो सौंपिन। प्रदेश के लोगन मन ल राज्य के पुरावैभव ले परिचित कराए बर रईपुर के घासीदास संग्रहालय के कला वीथिका म आज ले दू दिन के छायाचित्र प्रदर्शनी शुरू हो गे हे। ए प्रदर्शनी म पुरातात्विक विषय ले जुड़े दुर्लभ चित्र प्रदर्शित करे गे हे। अउ छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले रायपुर के फुंडहर स्थित योग भवन म सात दिवसीय संभाग स्तरीय आवासीय योग प्रशिक्षण शिविर के आयोजन करे जात हे। ए शिविर 21 मई तक चलही। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।